गोबर चोट्टी के डौका हा, ओ दे आगे गोबर चोट्टी के डौका हा, देखा। देख तो गोबर चोट्टी के पावा ला धरे कस नहीं करत हे, घोड़ा गाड़ी में आए हे। रुको गोबर चोट्टी, तैं भीतर नहीं आ सकत, चाहे तैं कोनो गरवा के गोबर ला चोरा ले, तैं भीतर नहीं आ सकत, तैं तो कोनी ले आबे। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? क्या हमारे खसवा, तोर गली ले आए के बजाय तो मैं दो कोलके ले चल नहाते हैं बने रही। ले आघू आओ गोबर चोट्टी, तैं हमन ले बड़े अच, ले तहीं मन आघू बढ़ा। आओ, आओ, जल्दी, जल्दी आओ, पीछे अभी बहुत लोग बाकी। तैं कैसे नहीं आबे गोबर चोट्टी, तोरो पारी आबेच करही। समझ रहे हो? समझ रहे हो आप? बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ए दाई, पौल दारिस वो मोर हाथ ला वो, गोबर चोट्टी हे वो, बचावा वो, दाई वो। महाराज के बैठक में एला कोपर असन घिलात ले गए गोबर चोट्टी ला। कुछ भी, कुछ भी नहीं। ऐसे हो गोबर चोट्टी, तैं ह खसवा के हाथ ला काबर पौले हस, बताबे तो मोला। मोरो गोठ ला तो थोकिन सुन ले, कोपर असन घिलात लइसे दे मन। थोकस मोरो गोठ ला तो सुन ले, फैसला ला तो तैं ह सुरुच ले कर डारे। गोबर चोट्टी के डौका हा, ओ दे आगे गोबर चोट्टी के डौका हा, देखा ओती ला। वास्तव म का हो रिस रे खसवाहा, बता मोला। देख गा महाराज एला, एक गोबर चोट्टी के डौका हा कैसे मोला डरवाथे। एक गोबर चोट्टी के डौका हा ऐसने मोला डरवाही त मोर आगू पाछू दुन्नो हा सना जही, तहाँ ले तैं महकत हे मत कहिबे मोला। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। सभी महिलाओं को एक तरफ बुलाया। अंदर भेजने के बहाने वो सब पर हाथ डाल रहा था। मेरे एकरे नाम से खसवा के हाथ ला पौल दे हे मैं हा। तैं ह गलत करे ओ गोबर चोट्टी, तैं ह ओकर हाथ ला पौले के जगह म ओकर घेंच ला पौल देते। ले बेटा खसवा, कांदा ला धर।